नंबर 1 मोबाइल यूजर्स को पाई बड़ खबर देश में यही दिन लागू एब 6G लॉन्च डेट इन इंडिया खूब शीघ्र 5G एक बड़ परिवर्तन होगा जाऊँगी और 6G लॉन्च विषय एक बड़ अपडेट सामना को आसी एयरिक्स एयर रिपोर्ट यही सूचना देती टेलीकॉम उपकरण और नेटवर्क नियोजन अग्रणी कंपनी एयरिक्स 6G संबंध में एक बड़ अपडेट प्रकाश कर कंपनी कही वर्तमान विश्व 5G एसए अर्थात स्टैंडअलोन एवं 5G एडवांस जुगरे प्रवेश करुच्ची। यापर 6G टेलीकॉम क्षेत्र में एभली परिवर्तन आणिब जहाँ नेटवर्क को रप्तानी करिब। एरिक्स अनुजाई जोगाजोग सेवा प्रदानकारी वर्तमान 5G को अधिक प्रभावशाली एवं व्यापक करने पाई कार्य करुचंती। नंबर 2 मुख्यमंत्री पद नहीं सिंधे इशारा जदि न मिले पद जानतु कौन रही सिंधे शर्त। महाराष्ट्र में किए एवं मुख्यमंत्री ताकू नहीं एबे भी द्वंद्व लगी रही। एकता सिंधे और देवेंद्र फडणवीसଙ୍କ ମଧ୍ୟରେ शीतल युद्ध भी आरंभ होइछि। एले एकता सिंधे तांको समर्थकों को देइतिबा परामर्शरू जଣାपड़ुछि कि से मुख्यमंत्री दौड़रू निजकु दूरेई नेबाकू चेष्टा करुछंती। मुख्यमंत्री बासभवन में एबे सिंधे समर्थकों भीड़ लगुछि। बासभवन रे आगरे सिंधे समर्थक माने सिंधे को मुख्यमंत्री कराजाउ बोली नारा लगाउछंती। हेयारी भितरे एकनाथ सिंधे तांको समर्थकों बासभवन आगरे भीड़ न लगाइबा और एभली नारा न देबाकू परामर्श देउछंती। एसो मुख्यमंत्री पद पाई 3 दल मिसी निर्वाचन लड़ी नथिले बोली सिंधे स्पष्ट कहिसंती। नंबर 3 देश में स्वतंत्रता को नहीं कथा उठिले काहाको भी चला जीवनी कहले बांग्लादेश स्टेफन फुंडुरी धाम साधु चिन्मय कुंड दास ब्रह्मचारी को ढाका विमान बंदर में गिरफ कर भारतर बयान को नहीं एवं प्रतिक्रिया प्रकाश कर बांग्लादेश। जवाब में बांग्लादेश मोहम्मद यूनुसଙ୍କ अंतरिम सरकार में युव एवं खेल मंत्रालय परामर्शदाता कहते कि चिन्मय कृष्ण दास को हिंदू समाज रे नेता भावे नुहे बरं देशद्रोही अभियोग गिरफ कर मंगलवार एक कार्यक्रम को संबोधन कर परामर्शदाता आसफिन मोहम्मद कहते सरकार बांग्लादेश स्वतंत्रता को क्षति करुथिबारु कौनसी भी देशद्रोही विरोध में कार्यानुष्ठान ग्रहण करबा एभली काम रे नियोजित थिबा केउ भी लोक को चढ़ाजिब नाही। नंबर 4 मासक लक्षे लक्षे रोजगार करुथिबा बर को प्रत्याख्यान कले एई मलिया विवाह को हिंदू धर्म रे एक पवित्र बंधन कुआଯାଇଥାଏ। जड़े झील भल स्वामीटे केते जे से उपवासन करे से निजे जाने भल स्वामीटे से जीवन सारा ता सह सहर में हो बंचे तथापि अधीन समाज में समस्त को सरकारी चाकरिया बर दरकार जार एक ज्वलंत उदाहरण देखा मिली निकट में जड़े झील प्रति मासरे 12 लाख रोजगार करुवा जड़े पुरुष को बरमाला पिंधाइबा परे विवाह को प्रत्याख्यान कर यही क्रम में आपण जानी आश्चर्य एवं जे विवाह में बरमाला पिंधाई सारी महिला जनक मात्र से बाहा हेउथिबा बर जे सरकारी चाकरी नुहे शेष मुहूर्त में जाना पाइले फल से बाहा हेबाकू सीधासलख मना कर। नंबर 5 मोहन सरकार विरोध में मु आंदोलन को बोलाइबी गृह में एमती कहीं कहले के भी सिंधु विधानसभा द्वितीय दिन में गृह सरगमन रही। बुधवार गंधमार्दन पहाड़ जमी को नहीं वल्लारे देखा मिली। यही प्रसंग को नहीं भाजपा सरकार को बीजेडी नेता प्रशासन आचार्य टार्गेट करिसंती। से कहते पूर्व सरकार समय गंधमार्दन बक्साइट खनन पर अनुमति दि जाइतिला ताहाको नहीं जन आंदोलन देखा मिलता फल सरकार अनुमति प्रत्याहार करने एवं किंतु सरकार गंधमार्दन को कंपनी को हाथ टेकी देवाकू जाउछंती। एतिसह गंधमार्दन पाददेश रे अदानी ग्रुप को जमी किणवा को सरकार अनुमति देइछंती कि गंधमार्दन पहाड़ू बक्साइट खनन पर काहाकू देवाकू लक्ष्य रखा जाइछि सरकार स्पष्ट करंतु। नंबर 6 सिंधिया राउलଙ୍କ बेटघाट को नहीं बढ़िला चर्चा। मंगलवार संसद संविधान दिवस में समारोह आयोजन करा जायतिला। तेबे सेंट्रल हॉल रे एही कार्यक्रम रे किछि अजब घटना देखा मिलता जेतेबेले दुई पुराना बंधु एकाठी नजर आसीतिले एही समय जी कि भी यही घटना देखी से ताजुब हो जाइतिले। दुई बंधु दीर्घ दिन पर एकाठी कथबार्ता हेउतबाकू देखि मिलता। यही दुई बंधु एले विरोधी दल नेता राहुल गांधी और केंद्रमंत्री ज्योतिरादित्य सिंधिया। दुई बंधु एकाठी देखा हेबा पर हाथ मिलाइतिले। एही दृश्य देखिबा पर समस्ते आश्चर्य हो जाइतिले। राहुल और सिंधियाଙ୍କ एही फोटो एवं सोशल मीडिया रे खूब भाइराल हेउची। नंबर 7 45 दिन पूर्व हिताधिकारी को मिलिबो चाउल आंब टांगा प्रसंग को नहीं उत्तर रखिले मंत्री। आज विधानसभा शीत अधिवेशन द्वितीय दिन में बेस सुरुखुरु चली प्रशोधन कार्य। गंधमार्दन प्रसंग को नहीं विरोधी दल मुताबिक प्रस्ताव आनी पर गृह में उड़िला कंधमाल आंब टांकुआ जनित
ମୃତ୍ୟୁ ପ୍ରସଙ୍ଗ। ଏହାର ଉତ୍ତରରେ ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି କନ୍ଧମାଳରେ ମାଣ୍ଡିଆଙ୍କର ଆମ୍ବଟାଙ୍ଗୁଆକୁ ଯାଇ ଖାଇ 3 ଜଣଙ୍କର ଜୀବନ ଗଲା। ତା ଅନାଥର ମୃତ୍ୟୁ ନୁହେଁ। ମୃତକଙ୍କ ଘରକୁ ଅଧିକାରୀମାନେ ଯାଇ ନିରୀକ୍ଷଣ କରିବା ପରେ ଜଣାପଡ଼ିଛି ଯେ ସେମାନେ ଘରେ ଯଥେଷ୍ଟ ପରିମାଣରେ ରାସନ ମଜବୁତ ନଥିଲା। ବିନା KYCରେ ସେମାନଙ୍କୁ ବି ରାସନ ଦିଆଯାଇଛି। ମେଡିକାଲ ରିପୋର୍ଟରେ ସ୍ପଷ୍ଟ ଯେ ଖାଦ୍ୟ ବିକ୍ରୟତା ପାଇଁ 3 ଜଣଙ୍କ ଜୀବନ ଯାଇଛି। ମୃତକଙ୍କ ପରିବାରକୁ ଅର୍ଥାତ୍ ସହାୟତା ବି ଦିଆଯାଇଛି। ନମ୍ବର 8 ସୁଭଦ୍ରା ପାଇଁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ବ୍ୟାଙ୍କ ସମୟ। ବ୍ୟାଙ୍କ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷଙ୍କ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି। ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ପାଇଁ ଆବେଦନର ଶେଷ ତାରିଖ 2025 ମାର୍ଚ୍ଚ 7 ତାରିଖ ରହିଛି ବୋଲି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତ ପରିଡ଼ା ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ତେବେ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 1,40,00,000 ମହିଳା ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ପଞ୍ଜୀକରଣ କରିଛନ୍ତି। ତେବେ ମାର୍ଚ୍ଚ 8 ତାରିଖରେ ମହିଳା ଦିବସ। ଏ ଦିନ ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା ମିଳିବ ବୋଲି ସରକାର ପୁରୁଣା ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। ହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଅନେକ ମହିଳାଙ୍କୁ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା ମିଳିନାହିଁ। ଏଥିପାଇଁ ବ୍ୟାଙ୍କ ଆଗରେ ଭିଡ଼ ଲାଗୁଛି। ଏନେଇ ବର୍ତ୍ତମାନ ବ୍ୟାଙ୍କ ସମୟରେ ବଦଳିଛି। ସୁଭଦ୍ରା ପାଇଁ 10ଟା ପରିବର୍ତ୍ତନ 8:30ରେ ବ୍ୟାଙ୍କ ଖୋଲିଛି। KYC ଅପଡେଟ୍ ପାଇଁ ବ୍ୟାଙ୍କରେ ପ୍ରବଳ ଭିଡ଼ ଲାଗି ରହିଛି। ଏହି ଭିଡ଼କୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ବ୍ୟାଙ୍କ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନାରେ ପ୍ରଥମ କିସ୍ତିରେ ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଟଙ୍କା ହିତାଧିକାରୀଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। ନମ୍ବର 9 କାର୍ଯ୍ୟରେ ଯୋଗଦେଲେ ପାଣ୍ଡିଆନଙ୍କ ପତ୍ନୀ ସୁଜାତା କାର୍ତିଆନ। କାର୍ଯ୍ୟରେ ଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ବିଜେଡିର ଅଘୋଷିତ ସର୍ବସର୍ବା BK ପାଣ୍ଡିଆନଙ୍କ ପତ୍ନୀ IAS ସୁଜାତା କାର୍ତିଆନ। 6 ମାସର ଛୁଟିରୁ ଫେରିବା ପରେ ଆଜି ସେ କାର୍ଯ୍ୟରେ ଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି। କାଲି ସୁଜାତାଙ୍କ ସ୍ଥାନୀ ଛୁଟି ଆବେଦନ ଆଗ୍ରହ କରିଥିଲେ ସରକାର। ଆଉ 6 ମାସର ଛୁଟିରେ ରହିବାକୁ ଆବେଦନ କରିଥିଲେ ସୁଜାତା। ସୁଜାତାଙ୍କ ଆବେଦନରେ ଆଗ୍ରହ ସହ ଯୋଗ ଦେବାକୁ ପରାମର୍ଶ ଦିଆଯାଇଥିଲା। ବିଜେଡିର ନିର୍ବାଚନ ବିପର୍ଯ୍ୟୟ ପରେ ଫିଟିଲା ଭାବେ ମେ 31ରୁ 6 ମାସ ଛୁଟିରେ ପଳାଇଥିଲେ ସୁଜାତା। ପୁଣି ଥରେ ନିଜର ଛୁଟିକୁ ଆଉ 6 ମାସର ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ଆବେଦନ କରିଥିଲେ। ହେଲେ ରାଜ୍ୟରେ ସରକାର ସୁଜାତା କରିଥିବା ଆବେଦନକୁ ଖାରଜ କରିଥିଲେ। ରାଜ୍ୟ ସାଧାରଣତଃ ପ୍ରଶାସନ ବିଭାଗରେ ଅତିରିକ୍ତ ସଚିବ ମନୋରଞ୍ଜନ କୁମାର ମହାନ୍ତି ସୁଜାତାଙ୍କୁ ଚିଠି ଲେଖି ତାଙ୍କର ଛୁଟି ଆବେଦନକୁ ରାଜ୍ୟ ସରକାର ଖାରଜରେ କରିଥିଲେ ଅବଗତ କରିଥିଲେ। ନମ୍ବର 10 ବାରାଣସୀতে ମନ୍ଦିରକୁ ଗଲା ମୋବାଇଲ ସିଗାରେଟ ଟାଣିଲେ ଫଟୋ ଉଠାଇଲେ ଭାଇରାଲ କଲେ। ଶ୍ରୀଲିଙ୍ଗରାଜ ମନ୍ଦିରରେ ସିଗାରେଟ ଟାଣିବାକୁ ନେଇ ଅସନ୍ତୋଷ। ଥାନାରେ ଅଭିଯୋଗ ପରେ ଗିରଫ ଦାବି କଲେ ସେବାୟତ। ରୋଷେଇ ଘର ଆଗରେ ଯୁବକ ସିଗାରେଟ ଟାଣିଲେ ଫଟୋ ହେଉଛି ଭାଇରାଲ। କାରଣ ଯୁବକ ଜଣକ ସିଗାରେଟ ଟାଣିବା ପରେ ନିଜର ସୋସିଆଲ ମିଡିଆ ସାଇଟରେ ଏହାକୁ କରିଥିଲେ ଅପଲୋଡ। ସୂଚନା ଥାଉ କି ଜଣେ ଯୁବକ ତାଙ୍କ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ଆଇଡିରେ ସୋମବାର ମନ୍ଦିରରେ ଭିତରେ ସିଗାରେଟ ଟାଣୁଥିବାର ଫଟୋ ସେୟାର କରିଥିଲେ। ଫଟୋ ମନ୍ଦିର ରୋଷେଇ ଘର ପାଖରେ ଠିଆ ହୋଇ ସିଗାରେଟ ଟାଣିବାର ଦୃଶ୍ୟ ରହିଛି। ସମ୍ପୃକ୍ତ ଯୁବକ ଜଣକ ସ୍ଥାନୀୟ ଅଞ୍ଚଳର ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଏନେଇ ପୁରୁଣା ଭୁବନେଶ୍ୱର ବିଭିନ୍ନ କୋଟି ଉପରେ ନଜର ରଖୁଛନ୍ତି ସେବାୟତ। ଭିଡ଼ିଓଟି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ।